কেତେବେଳେ ଦେଖିନି ଇଏ କି ବାଳ ଆଲା ବାଳକୁ ବାଳ କହିଲେ କଣ କହିବି ଆରେ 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 ହେଇଛି ଇଏ ଯେତିକି ବାଳ ନାହିଁ କି ଗୋଟେ କାମ କରିବି ଆକୁ କାଟି କୁଟିକିରି ବିକିଦେବି ଟୋଟାଲ ଆଉ ଲଙ୍କାରେ ଚାକିରି କରିବା ଦରକାର ନାହିଁ ମୋର ଆଉ ହେଇଛି ଇଏ ବାଳଟା ଯାହା ହେଲେ ବାପ ଧନ ହାତ ମାରିବା ତ ଦୂର କଥା ହେଇଛି ଛୁଇଁଲେ ବାପ ହେଇଛି କଣ କରି ଜାଣିଛୁ ଓ ପୁରା ପୁରି କାଟିଦେବି ଆଉ ହେଇଛି ବିକ୍ରମ କଣ କରି ଜାଣିଛୁ ଆରେ ବୁଲି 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 କରୁଛି ମୁଁ ଏ ବାଳ ବାଳକୁ 3000 मोर कोटिया गले मोरी गले कुआडे पळेले गले जंजाळ पळेला अरे दिनुसटा कोन कहू ना दिनुसटा प्रा मोर कोटिया को टोटली चाची देली माने चाहा होउछा तमे मु हेबिली कोन आ बाबूजी कहलु पूरा खाली जय धन्य पूरा पकेइला मो भाड़ा ना अभद्र एडा अभद्रटा ये कोन हसा एची तू मत जमा चिन्हिनु बाप धन मो नाटा पर होची महल मांडा ए माने देबे दिखल काउंडा तोला अंडा जीव फाटी ए बिकम द बसला चाटी अरे आ भीतर के और भेउ लुची गछला कोन आ कोन काछी देला अरे देखा जाऊ ना दे पर के हिरान मोर कोटिया तू खा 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 भोक विकल हो तू कहीं मैं एमती जंतु के देखनी ये तू कौठा का जंतु की रे ये मुझे लंका चाकरी कला भर कहीं एमती जंतु के देखनी ये कि बाल बाल को बाल कहले कौन कहबी अरे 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 ये जी बाल नहीं कि गोटे काम करी आकु काटी कुटिकी बिकिदेवी टोटाल आज लंका चाकरी କରିବା दरकार नहीं मोर ହେଇଛି ଏ ବାଳଟା ଯାହା ହେଲେ ବାପ ଧନ ହାତ ମାରିବା ତ ଦୂର କଥା ହେଇଛି ଛୁଇଁଲେ ବାପ ହେଇଛି କଣ କରି ଜାଣିଛୁ ଓ ପୁରା ପୁରି କାଟିଦେବି ଆଉ ହେଇଛି ବିକ୍ରମ କଣ କରି ଜାଣିଛୁ ଆରେ ବୁଲି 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 କରୁଛି ମୁଁ ए बाळकू 3000 साला धरा पड़ुनी रे ते केमिति कौशल रूपे धरिकी काटबी ना तो छाड़ी भी सारा चंदा करदेवी ए तो ना कौन कह सत धरबी माने धरबी ता गज काटिदेवी अरे साला गज काटिकी ओलम होली देवी टोटाल तू मत आइलू ना रमुटे प्रिपेयर हो जाए तो ना कौन कह तो ना कह सत कह तो ना कह सत कह तो ना कौन तो ना कौन पेलू आ सत कौन तो नाटा कौन बाड़ुची कौन
কোন ভাল্লু ভাল্লু তু সত্যরে ভাল্লু নয়াগড়িয়া ভালু কোটা বলিয়ে নয়াগড়িয়া ভালু আর নাই দয়াগর ভালু অছন্তি আর তু আড়ু কেতବେଳେ কুয়া পড়িলেনি এইটা সারা পাহাড়িয়া ভালুটা হইছি সত্যরে তু ভাল্লু হইলে ভালু তুই এডি কি হলু হইলে ভালু अरे देखो सरा तो बड़ा चलू वालू ए हेलो अरे देखो सरा तो बड़ा चलू वालू वो मारो ना अब अरे देखो सरा तो बड़ा चलू वालू वो मारो ना ए कालू चुकाई कालू वालू हाय वालू जगह थी पुटुचु हेची बाप तो मु छाड़िया पिलानी अरे सदा शिव गीत तो होई मिया हूँ